हंसा सरवर नहीं छोड़िए, जे जल खारा हो। चीलर के संग भटकता तो भला न केवे को। ओहो, हंसा रा एक देश है, वां पहुंचे बिरला कोय। काग बरण छूटे नहीं तो किण विधे हंसा हो। ए हंस मिल्या ही हंस होई रे हंसा, हंस मिल्या हंस होई। आ जे तू जोड़े बैठे पुकारे, जे तू जोड़े बैठे पुकारे। हंस केवे नहीं कोई हंसा, हंस मिल्या हंस होई। ओ पांच नाव भव सागर कहिए, जासे मुक्ति न होई। ओ पांच नाव भव सागर कहिए, तासे मुक्ति न होई। ए कुल छोड़ मिलो सतगुरु से, ए कुल छोड़ मिलो सतगुरु से। मुक्ति गवावे सोई हंसा, हंस मिल्या हंस होई। जे तू रे जोड़े बैठे बुगला के, जे तू जोड़े बैठे बुगला के। हंस केवे नहीं कोई हंसा, हंस मिल्या हंस होई। ओ ए तो हंसा सीर कूप का, सीर कूपिया नहीं। ओ ए तो हंसा सीर कूप का, सीर कूपिया नहीं। सकल नीर ममता को पाणी, सकल नीर ममता रो पाणी। इतरत जू हंस होई हंसा, हंस मिल्या हंस होई। जे तू रे जोड़े बैठ बुगला के, जे तू जोड़े बैठ बुगला के। हंस केवे नहीं कोई हंसा, हंस मिल्या हंस होई। आओ। छह दर्शन वो छत्तीसवीं पाखंड, भेद भणे नर सोई। हंस होई रे हंसा। हंस मिल्या हंस होई। जे तू रे जोड़े बैठ बुगला के। जे तू जोड़े बैठ बुगला के। हंस केवे नहीं कोई हंसा। हंस मिल्या हंस होई। आओ, 14 लोक पर है जमराजा, बैठो बाण संदोई। 14 लोक पर है जमराजा, बैठो बाण संदोई। शब्द विचार चले हंस राजा, शब्द विचार चले हंस राजा। काल देवे बट रोई हंसा। हंस मिल्या हंस होई। ओ ए तो हंसा अमर लोक का, आवा की वण में नाही। ओ ए तो हंसा अमर लोक रा, आवा की वण में नाही। केवे है कबीर सा सुणो भाई संतो। केवे कबीर सा सुणो भाई संतो। ज्ञान गुरां संग होई रे। ज्ञान गुरां संग होई, हंसा हंस मिल्या हंस होई। जे तू रे जोड़े बैठ बुगला के। जे तू जोड़े बैठ बुगला के। हंस केवे नहीं कोई हंसा। हंस मिल्या हंस होई। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। कबीर साहब के, हंसा रे हंस मिलिया ही हंस होई। जे तू जोड़े बैठे बुगला के, तने हंस केवेला नहीं कोई। के भाई तू बुगला के जोड़े बैठ रे, चावेलो के मने हंस केवे, तने कोई हंस कोनी केवेला। जे हंस बणनो है नी, तो जोड़े ही तने हंसा के बैठनो पड़े। अबार कोई चाहे कतोई हुदरियोड़ो है, अर कुसंगत करे, कोई माड़े आदमी कने बैठे तो गाम में इयां कहण ढूक जे के ओ घणो ही हांतरो रे, आले इंगा भाग बुआली खाया, बठे बैठे हो। हैं? संगत का फल लागे। अब कोई ठेको वे, ठेके के मांय बैठो बैठो चाहे बो तो भले कॉफी पिए, पण लोग आई के आले ओ गिलासां हाथ में लेण ढूको है। हैं? संगति को प्रभाव है। हाँ, ई वास्ते महात्मा फरमावे कि भाई हंस बणनो है, सुधार करणो है, तो फिर हंसों की संगत में बैठनो पड़े। तो महात्मा फरमावे, पांच नाव भवसागर कहिए, जासे मुक्ति नहीं होई, ए कुल छोड़ मिलो सतगुरु से, मुक्ति कहावे सोई। पांच विषय, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध। और ई दुनिया के मायने पांच यान का देवां की भी पूजा करे, जका ऊं पांच विषय उत्पन्न हुए। जियां कोई काम का देव है, कोई तामस प्रवृत्ति का देव है। परमात्मा के ए नी, जीवां के एक ही लागू है, जका ई आने मतलब खपा दियो है, आपां मिनखां के तो पांचों लागू है। शब्द खाली हिरण के, मिर्ग के लागू है। ए शिकारी लोग वे, हिरण कतो ही छुप्योड़ो वे नी, तो वो एक यान को शब्द बोले, तो वो हिरण कठे ही हुए तो आजी मुंडा। कि वो भी शब्द के बस में है और वे भी शिकार कर लियो। स्पर्श छूणो, हाथी कतो ताकतवर बलवान हुवे, हाथी ने पकड़े नी, जरा बे इयां जेवड़ी लेर कोनी जावे, क्योंकि जेवड़ी को काई समझे। हाथी पकड़ण आला एक बड़ो खाडो खोदे, बीके ऊपर कच्ची लकड़ियां लगावे, रेत ऊपर बिछा देवे, एक हथणी को चित्र बणार बीके ऊपर लगा देवे। हाथी ज्यों ही घूमतो आवे, नजर पड़े, वो सोचे कि भाई अपणो ही प्रजाति को है, तो वो बीने छूणे के वास्ते हारे जावे। इयां कोनी, वो खाडो मोटो है, लकड़ियां है कच्ची, अब हाथी को वजन तो बाऊं सहन हुवे कोनी। वो जावे और वे लकड़ियां टूटे, वो खाडे में पड़े, जणा कई दिन बीने भूखो राखे, खाडे में खड़े के ऊपर ही मावत बैठे, वो ट्रेनिंग देण आलो। अर बीने अंकुश लगाय लगाय अर कब्जे में करे। जणा वो हाथी बस में हुवे। कतो ताकत आलो जको खाली एक विषय के कारण गुलाम बण जावे। शब्द, स्पर्श, रूप। चौमासे के मांय कीट पतंग हुवे, लाइट ने देखे नी, बीम बीम जाय जाय पड़े, बाने काई खुराक थोड़ी मिले भी, पण बे रूप के बस में। शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध। मक्खी वे नी, गुड़ पर ही बैठी, पांखड़ियां चिपर मर जाए, पण बैठे बा मिठाई गुड़ पर ही है। और गंध सुगंध, भंवरो, जको भंवरो बांस के मायने छेद कर देवे, वो भंवरो पुष्प के मायने सुगंध में यान को मोहित हुवे कि वो पुष्प सूख र खिर जे तो वो भंवरो बारे कोनी निकले और प्राण गमा दिए। अब आ जीवां के एक ही विषय लागू है तो ये प्राण गमा दिए, आपां के ते पांचों ही है। अर पांचां ने बस में करे नी, आऊं जको अलग हुवे नी, महात्मा के बो ही हंसो बणे। ए वास्ते फरमावे, ए तो हंसा सीर कूप का, सीर कूपिया नाई, सीर यानी दूध, नीर यानी पाणी। वो एक उदाहरण दियो है कि भाई ओ है नी, ओ तो संसारिक मृत्यु लोक है, ओ तो नीर को लोक है, सीर को नी। सीर है तो वो तो एक अमर लोक है। ए तो हंसा सीर कूप का, सीर कूपिया नाई, अरे सकल नीर ममता को पाणी, इतरा तज्या हूं हंस होई। छह दर्शन छत्तीसूं पाखंड, जोगी जंगम सेवड़ा संन्यासी दरवेश, छठा दर्शन ब्रह्म का मीन है न कोई मेष। छह दर्शन, आ छयां का छह छह पाखंड। कोई भी चीज हो, साची वे नी, जणा धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे सावधान नी रेवे तो भी हारूं ओरूं की की लगवाड़ हो जावे। जठे झाड़ी ज्यादा वे नी, बठे घास घणो हुया करे, वे कि नी वे? भाई पालो और वे जगह मांय घास ऊभो रे कोनी रे? ऊभो रे, क्यों वो पनप जावे भी? वो उपड़े कोनी। छह दर्शन और छत्तीसूं पाखंड, वेद भणे नर सोई, अरे वेद पुराण भागवत गीता, इतरा तज्या हूं हंस होई। तजणे को मतलब है पीढ़ी दर पीढ़ी आगे बढ़े। भाई वेद में काई है, बा ग्रहण कर ली, आगे बढ़िया। गीता के मांय काई सार है, वो ग्रहण कर फेर आगे बढ़िया। बे जियां जियां आपां ने आगे को मार्ग बतावे, बियां बियां आगे बढ़ां। जे आपां ने अठूं जोधपुर जाणो है, तो आपां कोई ने पूछां, भाई माने जोधपुर जाणो, बे कहे जी ओ रस्तो है, बी रस्ते पर आपां आगे जां जणा अगलो गांव आई। हैं? वो मार्ग बतावे जगह पर पाल कोठी मार बे जावां जणा जोधपुर आवे को। वो मार्ग बतावे नी, बी मार्ग पर चालां नी जणा आगे गांव आवे। तो शास्त्र काई है, शास्त्र आपां ने मार्ग बतावे, चालणो आपां ने पड़े। जियां जियां आगे आगे बढ़ता जावां, आगे आगे चलता रहा, बियां बियां गांव आ जाए, कहने को मतलब अपनो लक्ष्य भी प्राप्ति हो जाए। अब आप हागी हागी बात रोजीना ही है, चालां ही कोनी, तो गांव आवे कोनी। डागले पर छत पर जाणे वास्ते 20 पगतिया हुवे। अब कह जी, मैं तो पहलोड़े पगती पर ही बैठूं, फिर डागलो कोनी आवे भाई, डागले जाणो है जणा तो हगळा पगतिया छेकणो पड़े। जणा ही आए। जणा कहे, 14 लोक पर हे जमराजा बैठो बाण संदोई। इस शरीर के मायने ओ क्षेत्र है, ओ शरीर ब्रह्मांड है। सात नाभि नीचे, सात नाभि ऊपर, लिलाड़ तक 14 लोक। और लिलाड़ तक ही माया को विस्तार हो, लिलाड़ तक ही काल को जोर है। लिलाड़ ऊपरे को क्षेत्र है नी, ओ शून्य क्षेत्र है, कहे सुन इक्कीसूं छेक, अके सुन घर वास। ए लिलाड़ के ऊपरे कोई ओ जको क्षेत्र दसवों द्वारो बंद है, अठे कोई लगन लगावे, ध्यान लगावे।